वैकेंसी पर बबुआ न बोलता रे आ कौन दूध से धोवल बाड़े। वैकेंसी पर बबुआ न बोलता रे कौन दूध से धोवल बाड़े। का कहीं सरकार के बतिया सुधार के, का कहीं सरकार के बतिया सुधार के। लोग देता वे गारी मनीष पत्रकार के, लोग देता वे गारी मनीष पत्रकार के। सोनो बिहार के मनीष पत्रकार के। राजनीति गरम बन केहू के सरम बा हो, राजनीति गरम बन केहू के सरम बा। हिंदू मुस्लिम सबके करम बा हो, राजनीति गरम बन केहू के सरम बा। हिंदू मुस्लिम सबके करम बा। देश संविधान के गइले बिगाड़ के हो, देश संविधान के गइले बिगाड़ के। का कहीं सरकार के मनीष पत्रकार के। लोग देता वे गारी मनीष पत्रकार के हो, लोग देता वे गारी सन ऑफ बिहार के।